यहाँ काय दई? पूरा बियारा हा, बखरी हा, सब्बो सुन्ना सुन्ना दिखत हे। एको झन गाय गरवा घलोक नी आहे तइसे लगत हवे। ले, कहीं नी होगे। मिही बिहने ला गेंव तइसे लगत हे। आज तो सब्बो गोबर ला मिही अकेल्ला बिनहूं। बोदरा हत नइ आहे। आज सब्बो गोबर ला अकेल्ला बिनहूं मिही। बइठ जाथों। कतको बेर ले हो गाय गरवा त आबेच करही। अई, जात हों दई, आज गोबर ला बीन के आहूं। काबर? एत बरसात पानी के दिन अवइया हे वो। अभी ले सकेल के मार गोबर के छेना उना ल बना के रखहूं, तब बरसात भर चलही। अउ मैं आघू ल नी जाहूं ना, त वो कचरा अनदेखनिन हा सब्बो गोबर ला बीन डरही। त जात हों, आज ना ओकर आए के पहिली ले सब्बो गोबर ला बीन के आहूं। आज नइ दिखत हे, कोन जनी कते डहर गे हे ते। मोला लगथे आज राजिम के मेला गे होही ओहा। ओहो, कतका घंटा होगे गा मोला बइठे बइठे, फेर अतका बेर ले एको ठन गाय गरवा नइ आइस। आई, वहा दे, बरदी आवत हे, बरदी हा। आई, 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 आई। वहा दे, वहा दे, हाँ, वहा दे, बरदी आवत हे। आई। बरदी आवत हे, अब्बड़ अकन बरदी दिखत हे, आज तो बनेच गोबर बहुत अब्बड़ अकन बरदी दिखत, वहा दे, वहा दे। चल दई, मैं जाऊं। हाँ, ए दई, चल महूं जात। चल, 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 चल। चल, चल, महूं जात देखत ददा। चल, चल, चल। वहा दे, वहा दे, वहा दे, वहा दे। आई, आई। आई, आई, आई। आई, ये लाली गाय हा हागत तइसे लगथे। आई, आई, ओ दे लाली, लाली, लाली गाय, लाली गाय, लाली गाय, लाली, लाली, लाली। आई। कइसे करथस ते हा या? ते कइसे करथस या? हम आघू ल देखे हन, हैं? अब ये गोबर ला ते हमर गोबर ए कहथस या? आई, ते नी देखेस का या? तोर आँखी फूट गिरिस का? हम बिहनिया 5 बजे लाए हन, अउ वो पेड़ के ओधा म बइठे रहेन रे, आही गइया हा, त हम गोबर ला आघू बिनबो कहिके। हाँ, तिही त अकेल्ला बइठे रहे पोगरी, गोबर ला बिने बर, हम नी बइठे रहेन या। ते कहाँ बइठे रहेस रे? हमू तो हा पेड़ के पाछू म बइठे रहे रे। त हमू तो हा पेड़ के पाछू म बइठे रहे रे। हमू पेड़ के पाछू म बइठे रहे रे। हम तो सोचत रहे ना, सब्बो गोबर ला हमन अकेल्ला बिनबो कहिके। आई, त नी बिन डरते, बड़ा हम आघू देखेन, त हम एला आघू बिनबो, ओकर बाद जेन गाय हागही तेन तोरे रे। देख बोदरा, तें ना हमेशा अइसने लड़थस ते बहिनी मोला या। मैं तोला बता देथों, मैं पहिली देखे हों त ये गोबर हा मोर गोबर ए। मैं पहिली देखे हों त मोर ए गोबर हा मोर आय। मोर गोबर ए या? मोर गोबर ए ना या। मोर गोबर ए ना या। देख या, ते अइसने करथस, ते कल कोनो ल पूछा लेन का? नहीं ते अइसने करथस बहिनी, जब बोलत ते झगड़ा करे के ना खाली ओखी खोदथस ते या। ते ओखी खोदथस रे। नहीं ते अइसने ओखी खोदथस ते। मोर गोबर ए रे। मोर गोबर ए रे। देखो, देखो, मैं बिनहूं, मोर गोबर ए। लाली, मोर गोबर ए, केहू ना मोर गोबर ए। मोर गोबर ए रे। तोरे पर नहीं, तोरे। मत ना तो देखो तो कच्चा। भैया। ले ना रे, ले, ले, कच्चा। अरे, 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 ये दाई, अरे, ओ, अरे, ये माई लोगन जात हो, अरे, होर, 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 अरे, ये दीदी, ए दिया, ए दाई। काय रे? ते छोड़ा देस बेटा, हाँ। नहीं त आज ये बोदरा के ना, हाँ। रही छही कर देतेंव एकर गऊ, ये मेर एकर लाश ला बिछा देतेंव। सही कहाथे, सही कहाथे। हाँ। आज ते छोड़ा देस ते करे, हाँ। नहीं त आज ना एकर मुड़ी चुड़ी कुछ नहीं बाचे। एक काम करो। महूं रे, कइसे करबे रे? कइसे करबे रे? कइसे करबे रे? अरे, कइसे करबे? अरे, अरे, खामोश, खामोश, खामोश। काय खामोश, खामोश कहत हस रे? मैं कहा तो चुपे रहो कहत हों। त हमन तो चुपचाप हन रे। हाँ, त मैं कहत हों, तुमन बिना मतलब के लड़ाई झगड़ा होत हो। अरे बिना मतलब के कइसे रे? हाँ। हैं? ओ लाली गाय हा अभी गोबर दिसे, हाँ। तेला मैं आघू देख, त मोर गोबर ए कहत हों। देख रे चरवाहा भाई, हाँ। अभी मैं पेड़ के पाछू म बइठे रहेंव। हाँ, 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 देखत रहेंव। अउ मैं देखेंव, हाँ। ओ बरदी हा आइस नहीं, त लाली गाय हा हागिस हे। हाँ, हाँ। तब वो मोर गोबर होइस कि नहीं होइस? अरे ओकर ले आघू मैं देखेंव रे, मैं भिनसरहा 4 बजे के बइठे हों दे आमा पेड़ के पाछू। वो मोर गोबर ए रे। तोर गोबर ए रे। हाँ, मोर गोबर ए। हमर गोबर ए रे, हमर। मोर गोबर ए। एक कन चुप रहो त बतात हों मैं। हाँ, काय बताबे ले बता। ते कहत हस मैं I love you to बहिनी कचरा। सुन ना, अइसे कर, ते फोकट फोकट लड़थस ते हमला। लड़थस रे, आगू हम नहीं लड़े हन रे। झगड़ा नहीं होना। हाँ, thank you भाई, thank you रे। नहीं होना झगड़ा। Thank you, thank you, thank you. ए टूरा मन आके बने अब फैसला करवा दिस या। तो ही तो लड़ती है रे मेरे को एकदम। जा रे, तू एकदम लड़ती बहिनी हमला या। त सुन ना बहिनी, हाँ। अइसे करथन, ए गोबर हमन आधा आधा बांट लेथन। हाँ या, आधा आधा बांट लेथन। फेर ना मोला एक ठन बात समझ नहीं आत हे या। का हो गया? ये काय आजकल हमर वो सरकार ह कथे या? का कथे या सरकार ह? का गरवा? नरवा, गरवा, घुरवा, हाँ, बारी। वइसने। अउ छत्तीसगढ़ में एला बचाना हे संगवारी कहत हे या, हाँ, हमर छत्तीसगढ़ सरकार ह। इहीच ला कहत रहेंव बहिनी, इहीच ला। तैं का हरे या बताबे का थोकन मोला? वाह रे भोकवी, लड़े बर कबे त अघुवा जाही। अउ सरकार के योजना बने चलत हवे, नरवा, गरवा, घुरवा, बारी, तेकर बारे में कहीं नहीं जानस, कहीं नहीं जानस या? अरे त नहीं जानस त बता देबे त का हो जाही या? सही में नहीं जानस या? नहीं जानस रे, ते अतका बोदा हस या, बोदरा? अरे तो हम शहर में नहीं रहथन का रे? वाह रे, मार शहर वाली फैशन वाली बन गे, बता। गांव के संस्कृति ल छोड़ दे हे। एक दिन बहिनी बतावत हों, गांव के मिट्टी, मिट्टी कहिके वह टट्टी ल उठावत रहय वो। अई, त हम शहर के रहइया, काला जानबो या? त बता देबे त का हो जाही? तोर माटी अउ टट्टी म तोर फरक नी दिखिस या? अब ले न रे, होगे तेन होगे, उहीच बात ला बताथस सब जगह। त कइसे नी बताबोन या? त ले फिलहाल तो ते बता, मैं पूछेंव तेन ला। काला बताओं? अरे अभी तोला बताय रहेंव, मैं फेर भुला गेंव। अच्छा, नरवा, गरवा, घुरवा, बारी ल बताओं? हाँ, उहीच ला बताना हे। ले अब बतात हों। नरवा के मतलब हे, जइसे पहिली ते जानत रहेस ना, हाँ। गांव-गांव में, गली-गली में नरवा ह बोहाय। अच्छा। त खेत मन में पानी मिले। हाँ, हमर मम्मी घर नहीं, हाँ। उतई में, हाँ। खेत में ना नहर रहे, नहर। हमू नहाय ल जान रे, अब्बड़ डुबक डुबक के नहान नरवा में। नहर चले, नहर हे। हाँ। उही पानी नहीं हमर खेत में आवे। हाँ, त इही बात हे बहिनी, नहर के मतलब हे, नरवा के मतलब हे, पहिली किसान मन ला नरवा के माध्यम से, नहर के माध्यम ले बन पानी मिल जात रहिस हे। अच्छा। त किसान मन ह खेती किसानी करत रहिस हे। अब ये योजना ह बंद होगे बहिनी, कोई किसान मन ह किसानी नी करना चाहे या। अई? काबर? हाँ। किसानी करबे त पानी लगथे खेत खार म। लगथे, अब लगथे। पानी कहाँ लही बिचारा मन ह? दुरिहा दुरिहा ल पानी कोई सुविधा नी रहय त। तेकर सेती हमर छत्तीसगढ़ सरकार ह नरवा जतका बंद पड़े हे गांव में, तेकर बर योजना निकाले हे कि जतका बंद पड़े नरवा ला फिर से चालू करके ये योजना के लाभ ला किसान मन ला देन कहिके। हाँ, हाँ। त या? ओकर आगू? अच्छा, गरवा अउ बारी ला? अउ एक ठन भुला गेस, घुरवा ला। वहू ल बतात हों ना या। त? नी जानस वहू ल या? नहीं जाना रे हम। अब घुरवा अउ बारी के मतलब हे, घुरवा मतलब हमन ह पहिली का करन, गइया मन ह जतका सकलाय ओकर गोबर ला, कचरा ला, सब ला। त हमर घर तो गोबर नहीं हे ना, गाय नहीं हे रे। एक दूसर के गइया गोबर ला बिने लाथन। हाँ, त सुन, वहू ल बतात हों। सरकार ह अभी 2 रुपया किलो में गाय के गोबर ला खरीदत हे। अच्छा। काबर खरीदत हे? काबर कि गाय के गोबर ह बहुत उपयोगी होथे, जेकर से खातू बनथे, खाद बनथे। तब वो जतना गोबर हे, तेला एक ठन घुरवा में सकेल के अउ गइया मन ला बने गौठान के माध्यम से, गौठान बनाय हे सरकार ह। अच्छा। हर दू गांव ला बढ़िया चिन्हित करे हे अउ चिन्हारी करके गांव-गांव में गौठान बनाय हे। तिहां गइया मन ला बने सकेलथे, उहां चारा देवत हे गइया मन ला, खाय पिये ल देवत हे, अउ ओकर जो गोबर होथे, तेला बहिनी सकेल के ओकर खाद बनाथे, जेला किसान मन ला उर्वरक शक्ति मिलथे, पोषण मिलथे बहिनी, खेत मा। बढ़िया बताएस। हाँ, अब बारी का हे? हाँ। बारी ए हरे बहिनी, पहिली गांव-गांव में हमन साग भाजी ले ल जान का, अभी शहर में नी जान नी। नहीं जावन। नहीं जान नी। हाँ, हाँ। पहिली सबो घर में बारी बखरी रहिस हे। बने भांटा, मुरई, कुंदरू, बरबट्टी, चुचुटिया, सबो रांध डरन अउ मार मिंझरा साग भात ला बना डरत रहेन। त कस या? हाँ। हमर घर तो बारीच नहीं हे त। त तोर घर बारी नहीं हे, तेकरे सेती सरकार ह बने योजना चलात हे या कि जतका किसान मन हे, जे मन बारी बखरी ल बंद कर दे हे, चुम्मुक ले साग भाजी नहीं बोए, ते मन ह अब फिर से बारी ला लगाए अउ अपन खेती किसानी करे बर अइसे बढ़िया मस्त कुंदरू, करेला, बरबट्टी सब ला अपन लगाए अउ अपन गांव-गांव में बने इहे का योजना पाए कहिके। मैं जान डरे हों रे, सब्बो योजना समझ गेंव। फेर मोला ना तोर ऊपर एक ठन शक हे। काय शक हे? मैं कहूँ बारी लगाएंव। हाँ। अउ बारी में कहूँ मुरई, भांटा, कुंदरू, करेला सब लगाएंव। हाँ। तहन ते मोर बारी ला चोराए लाबे। नहीं, मैं त अभी का कथे पशुपालन करइया हों या, मैं त अभी ना मोर इहां का आदमी हा। हाँ। बकरी ले ल गे रे, बकरी लेके लही नहीं, तहने ना मैं अपन बकरी मन ला पालन करहूं। बकरी पालन करही? हाँ। तब मैं का करंव? ते देख, अइसे कंफ्यूज मत करे कर मोला। कैसे? कभू किथे बारी लगा, अब देखिए, बारी साग भाजी बोर, कभी किथे बकरी पालहूं, कभू किथे गाय पालहूं। एक ठन चीज ला बता ते हा। अब मोर कोई बकरी मन हा चरत चरत तोर बारी में चल दिही बहिनी। त? त ते मोर बकरी गोड़ हाथ ला झन टोरबे। देख, मैं जानतेच हों रे, ते बकरी ना ओकर बर लेवत हस। मैं हा कहूँ साग भाजी लगाहूँ ना, तहने कर छेरी हा आके पूरा मोर बारी के साग भाजी ल खाही, अउ मोर बारी के कहूँ साग भाजी ल तोर घर के छेरी खाइस, हाँ। त ते इतना याद रख ले। हाँ, का याद रखूँ? ओकर हाथ गोड़ ला टोर के मैं हा ओ कोती फेंक दूँ। ते मोर छेरी के हाथ गोड़ ला टोर रे, तोर हाथ गोड़ ला टोर दूँ मैं, समझे ना? अच्छा? हाँ। त हमर बारी टोर के देखा, टोर के देखा मोर छेरी के। चल, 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 हाँ, मोर छेरी के हाथ गोड़ टोर, हमर बारी टोर रे, टोर रे, टोर रे, हमर बारी टोर रे, चल रे, चल, चल रे, टोर रे। ते हमर बारी मार गुदेलहूँ नहीं ऐसे धर के। ले तो, ले तो, ले तो, ले, ले ना रे। मोर छेरी के हाथ गोड़ ला टोरत हे। हाँ, अउ ते हमर बारी के लौकी, कुम्हड़ा अउ सब कुचई कुंदरू परे तेला काबर नी खाही रे, काबर नी खाही? जानवर हे, हमर सब कोई कथे, जानवर से प्रेम करना चाहिए, इंसान से जैसे प्रेम करथो, तैसे जानवर से प्रेम करना चाहिए। अई, त जानवर से प्रेम करना चाही, त जानवर ला हमर बारी म छोड़बे रे? तोरे बारी म नइ छोड़न कहिके त हमर सरकार ह, छत्तीसगढ़ सरकार ह बने योजना चलाथे कहिके बतात हों या। त वइसने बने बताए कर न रे, आधा अधूरा ज्ञान देथस। वाह।